आप सबो झन के स्वागत हे मोर चैनल ट्रिपल जे ट्रेवलर मा। तो देख सकत हव, मैं ह एक ठन फिर से ब्लॉग बनावत हव, जेन मा मैं ह दिखाहूँ धरम कांटा के घर कइसे रहिथे, जहाँ गाड़ी मन ला वजन करथे। कोन ह? हमी मन करथन वजन। तो देख सकत हव, ये धरम कांटा के वो का बोलथे, मशीन हे, कुछ भी रहे, जेन ह वजन ला गाड़ी मन के काउंट करके बताथे कि कतका टन हे गाड़ी के वजन, है ना। तो ये देख सकत हव, एमा कीबोर्ड हे संगवारी हो, तो ये कीबोर्ड के द्वारा हमन गाड़ी के वजन ला, ओखर नंबर ला डालथन। ये CJ 09 अउ चार अंक के कोई भी नंबर हे, वो डालबो, ओखर बाद ओखर गाड़ी के वजन ह एमा छप जाथे संगवारी हो, जेकर रिसिप्ट एमा निकलथे एखर द्वारा। देख सकत हव, ये पेपर हे संगवारी हो, रिसिप्ट निकाले वाले। अउ इही रूम में रहिथन संगवारी हो, तो देख सकत हव, ये रूम ह कइसन हे। ये कैरम बोर्ड हे संगवारी हो, कैरम बोर्ड भी खेलथन हमन टाइम पास करे बर। ये तो बुक हे, बुक भी पढ़थन, है ना। अब ये यहाँ पास हमर बेड हे, खटिया, यहाँ हमन आराम करथन संगवारी हो। नाइट ड्यूटी रहिथे हमर 8 घंटा के, और लगभग हमला 7000 के आसपास सैलरी मिलथे, है ना। और यहाँ देख सकत हव संगवारी हो, ये हवय कूलर। गर्मी के दिन में बहुत ही ज्यादा एसी काम करथे संगवारी हो हमर बर। तो ये एसी ला हमन कूलर नहीं कहन, एला एसी कहिथन। तो एला बाहर में लगा देथन और एमा पानी डालथन। ओखर बाद एक खिड़की जेन दिखत शीशा के, ओला खोल देथन संगवारी हो। ओखर बाद ये शीशा खोले के बाद यहाँ कूलर ला चालू करथन, त ये रूम ह छोटे से हे, एक नंबर के पूरा हवा पूरा फैल जथे संगवारी हो, मजा आ जाथे, एकदम चिल्ड लगथे रूम ह। और ऊपर के हम फैन ला भी चलाथन। और नीचे में सोथन संगवारी हो, काबर अउ बहुत झन दोस्त रहिथे जेन मन आथे सोए ल यहाँ, तो सब झन गर्मी के दिन में एक साथ ही नीचे में सोथन। देखा यार नीचे ला, यही नीचे में सोथन संगवारी हो। अभी खटिया ला बाहर म रख देथन, काबर एकर जगह ल घेरतिस करके। तो एमा कोनो नहीं सोए, सब झन जमीन म गद्दा बिछा के सोथन। और यही रूम में संगवारी हो देख सकत हव धरम कांटा, और छोटे से रूम में कैसे हमन जीवन यापन करथन 8 घंटा रोज के। तो ठीक है यार, मतलब पैसा के कमी रहिथे, तेखर बर बढ़िया है कि 8 घंटा के ड्यूटी भी कर ले और साथ में यहाँ पढ़ाई भी कर सकता है मस्त यहाँ रह के। और का गाड़ी मन उतना ज़्यादा नहीं आवे, आथे तो लगातार आथे और नहीं आए तो फिर आबे नहीं करे, ऐसे संगवारी हो। तो पैसा पैसा मिल जाही और साथ में पढ़ाई पढ़ाई कर सकते हो संगवारी हो, कोई डिस्टर्ब नहीं है ना, कोई डिस्ट्रैक्शन नहीं, यहाँ एकदम बिंदास खुल के पढ़ सकत हव, एकदम शांति वाले जगह है संगवारी हो। आसपास में साइड में गाड़ी चलथे जरूर, लेकिन थोड़ा दूर में चलथे, तो उतना ज्यादा ओकर शोर नहीं है संगवारी हो। बाकी जगह एकदम शांत है, बहुत ही बढ़िया जगह है संगवारी हो। तो आप सब झन ला मोर ब्लॉग ह कैसे लगिस हे संगवारी हो, कमेंट में जरूर बताओ। तो हैप्पी न्यू ईयर एडवांस में संगवारी हो, आज 1 जनवरी है, 2026 लग गे। तो धन्यवाद संगवारी हो, ट्रिपल जेड ट्रेवलर ला जरूर सब्सक्राइब करो संगवारी हो। धन्यवाद।